के तू ये धा दिया करे हमरा भूल जा ओइ में के इटा आ भैया इतने हम जल्दी जल्दी भूंज देता तनी भाई साहब वाली बड़ी सन आजा आफर में पेटो पे हमर भैया का भ गेल तारा आफत बदलता भूंजा हमें काजू फेटले बनी रहिला में बाबू के देबे के भैंस चरा के गन ला जल्दी भूंज द जा भूंज देखियो बहुत महंगा चना हटे आफटे बा पेटवा पे सौरा सूत के है भूंज द आफटे काहे भैया कहाँ के हो जा सारे भुजाई ध्यान में रह रुक जा हमारा बता भुजा जी मत दे काहे चिंता के ले बड़ा ए चिटू रे अरे कोबले भूजल बा जा आफटे बा का पेट हो हमरो भूजे के बा अरे दादा भुजा जी हमरो भूज जा आवा भुजा जी हमारा पहले लगा लियो है के पाछे में भुजाई हमरो भूजे के बा ठंडावा में भुजाला दनवा त तापहू में निक लागेला हाँ भैया तापा जा एहू बाने दोनों बुझाता ना हमरो भूजे के बा अरे बाबा भूल जा जाइए आफर बा पेटवा पे बाबा राफत का बा तो के भार ना दिया ई बाकी आदमी का फ्री में जे भुजावा त भार देब तू जे भुजा जी पर परिरू के लत अरे बच्चा बा तो लोग ना जवान बड़ा जा हम तनी दूर पुरानिया बानी हम दा। जल्दी हो जाए ए भैया ओ दिनवा का करत रह जा हो लाल कदल बड़ा दाना है एकदम ठीक बा बाबू बड़ी भीड़ लगल बा लागत ना बुझाइता अच्छा बरता हो देखता हाँ बरता लगता तने सुना कने तने हमर दाना भूज न द ए बाबा तने पीछे हो खा अब बढ़िया आइलु तोहरा के तही भूजे भूजे कर देलु हम कबे के बैठल ए है बुढ़ऊ का बोला तला हो बुझवाओ ना छकले बनी का का भूजा बाबा तार भुजाई हो तार भुजाई केहू के भुजाई चाहे ना भुजाई तार भुजाई काहे भूजा लगला ई ओकरा कितना प्यार से बोला तने तू जना तो लगला बुढ़ऊ, ओकरा भूजा। जावे अरे लड़की खाई बाड़ी सब भुजा भुजा तू भुजा भूजवा लगे ए सुना ना ये तने व्यवहार ना न लेबो हमार ए भार का उधारो रही तू भुजा ए हंसत के हंसला ओके तो लिया दिन बड़ा देर कोई नहीं है कना अरे जाना तो हो खरा में इतना कामे रहल है ना कि ना पहिने ही टाइम से तनी जल्दी भूल द देख ला का देखला गो सरवा चिन्हता बूढ़ पुरानिया हम कबे के लेके बैठल बन जा आइलु भूजा देली तुरंत देखा बुढ़ऊ ज्यादा दिन बोला का देता मत बोला हम का कहले बनी ई तो हमार भूजे तने जाना तू भूजवा लो तारा का रोकले बनी का ए भौजी अब कौन चाउर बड़ा फूलत हो कौन चरवा तू का ले ले वाला हो हमर चाना चना तो ई उलवा चावल कह जला के बड़ा फूलत हां तो ओ सही ना होला जी आप लेके खइले का ले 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 ए बुढ़ऊ त थोड़ा देरी खातिर गमलिए दा अपन ला ना देख ला कि अब आगे पहले भुजवाइयो ले लिया हमरा ले लिया ले न लिया लेके जाए थोड़े ना आ सेरा जी तक बांध ले भाई गमछिया में एकरा बाद तू ले लिया अपन ठीक बा देख ला ए जारा जी न मन हमें धा तू का लटा ना जारा तला ठीक बा बस तू अच्छा आदमी नहीं खा ठीक बा माने ठीक बा दाना मा आ ये तो देख कितना असर लगा के आयरन के हम बढ़िया बढ़िया दाना भुजाई ई तो जारे लगना ए तू कम आज करे तो पहले ज्यादा आज करे तो ला मम्मा धान तकला चाउर जाग दे तो ला जा ना बड़ा हा भाई रहलु ह जे हमार दूध बूढ़ा के मन को बड़ छिपैले अभी ढेर ये आग लगावता कि तहरा पे आग लगावता चश्मा तू अपन भूजा ना लगा के चश्मा हरिया कटा कर का हमरा लइका भूजू भगवान जी एक कहां से पनुचर आदमी के लिया ले ले वाला अपना भरसाई में हो जे वही सब जे हती करला ना वही नहीं पाएगा ए बुढ़ऊ का मेहरानू पतो संग लागल रहला दिन भर मर दे हमारे ने पतो नहीं के तोर घर में का काहे ना के पतो दूध आइल बड़ी सब दूधू को वैसे तक कुछ शर्म कर के करा से बोला तनी ए हो गेल हो भाई तनी जा ये सुना ना ये बड़ा लाइन मारता चश्मा पहन के ना हो इतना काफी भाई एकर इहे कमवे बका जेकर बेटी पतो होया ओते सब चश्मा पहन के लाइन मारत रहता देख देखी काम दूसरा दिन भार तू ले अपन लिया पहले देखा ना चाइल चना भुजा आई वाला भुजा के जा कर से टकाई तो से बाजे तनी ना जी नहीं कहे खिसियाई धार उधार रह इतना गई अच्छा तू वाला बुढ़ाऊ लेके जाते नहीं घर आके अपन गमली ले लिया
घरे ले लिया हाँ। ना हमारा पे दो ना दे काहे देबी अपन कुर्ता दो वही में बांध के लेके जाए तब हम कुटा देब तो अब हाँ नहीं हमारा पे दो देखा ज्यादा जबरदस्ती न कर धत कपड़ा को भी जड़ अरे जाए कपड़ा पर दे देबू तो अरे का करियो दे देबू तो और हम तोड़िए जाए अरे ला ना होला पकड़ा हाँ? ला हम तोड़िए जाए अच्छा देखो ला पकड़ ठीक ला है बा ठीक है बाटे हाँ, तो ना लेके जाए, तो हम लेके जाइए या अपने बे बुढ़वा घरे। तुम हम लेके झगड़ा खातिर करत रहो गुजरले बनी ए भैया का हो जब देखो ठीक है बा मामला सतियाती है भैयो पिया तो। गाना नहीं खा सब बुझाओ कुछ और बुझाओ तो गमले लेके अच्छा ठीक है बा देखी हां कोने में दाना संगे सुना देखा तनी बहाना हाँ, लेके खाली आई करे दो नहीं अरे हाँ चिंता मत करो तोहरो रे ध्यान दे अच्छा ध्यान तन दी है ठीक बाय बाय बोले भैया ई बाय चाचा कहत ई सो का बात बा बड़ा बाय में तो कहती है कि अगलो बार आए हां हां यही के बोलल जाला बाय इंग्लिश झाड़ती चल तू अपन काम कर बुझाओ हमारो